ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। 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 ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः।
ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये देवी नमो नमः। ये मा सन्तोष्ये